बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. हालेलुया. हालेलुया. म्हज्या मोगाच्यानो 1.5 घंटो ह्या सुवातेर विशेष आराधना आसतले. हालेलुया. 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 जुवा प्रमाणे शुभ वार्ता 21:7-8 उतार आमकां अशें म्हणटा की जेजू प्रत्येक नथानेलाक म्हणटा की हांवें तुका पळयला. हांवें तुका पळयला. हांवें तुका पळयला. हांवें तुका पळयला. पळयला. आमचे कश्ट, आमचे दुख, आमचे अस्कतकाय, आमचे उणेपण, आमचे इराराय सगळे जेजून पळयला. कोणे पळयला? जेजून पळयला. त्या खातीर कंटिन्यू आराधना करया, स्तुती करया, आमचो ताळो उक्तो करया, आमचें तोंड उक्तें कंटिन्यू स्तुती करया. स्तुती करता करता आसतना एक दैवी सकत, कित्याक मलाकी चॅप्टर 3:20 म्हणटा की ताच्या किरणान भलायकी आसा. कोणाच्या किरणान भलायकी आसा? जेजूच्या. कोणाच्या? जेजूच्या. जेजूच्या किरणान भलायकी आसा. कित्याक ती भलायकी आज आमी अनुभव करूं आज ह्या सुवातेर येयला. त्या खातीर रोमाकाराच्या पत्रांत 22:5 उडोतन आयकले उतर जावन आसा बरवसो आमकां निराशी करिना. बरवसो आमकां निराशी करिना. निराशी करिना. हालेलुया. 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 असलो बरवसो घेवन आज आमी आयल्या ह्या सुवातेर. सकाळी तो देवाचें उतर आयकते आसा. येवकरिस्ताच्या मिसाच्या बलिदानाद्वारे उंड्याच्या रुपार जेजूक आमी सेवल्या. तसो जेजू ह्या वेळार पवित्र उंड्याच्या रुपार ह्या सक्रामेंतान जेजू आलतरे हजर जाते आसा. हालेलुया. हालेलुया. तुम्ही खंय रावून जेजू म्हणून उलो मारता वयस जाल्यार जेजू त्या सुवातेर तुज्या आदार घेवन पावतलो. हालेलुया. हालेलुया. ऑनलायन हजारो भाव भयणी आज विंगड विंगड गांवांनी विंगड विंगड कंट्रान जेजू म्हणून उलो मारता आसतना दैवी सगत आज तुमचे जिविता वळून येते आसा. हालेलुया. हालेलुया. धर्मच्या मोगाचेर एक कुटुंब जावन एका मनाची जावन एका काळजाची जावन ह्या सुवातेर रावून आमी जेजूचें नांव उलो मारता वयसला. त्या जेजू आराधना करता वयसला. एकच नांव मनुष्य कुळाच्या सुटकेचे आनी सडवणेचे जेजू जेजू जेजू. जावं फुडें तुजें 4th स्टेज कॅन्सर, जावं फुडें 3rd स्टेज कॅन्सर, जावं फुडें तुवें होप सोडलाय, जावं फुडें तुज्या आदार कोणूच ना, जावं फुडें तुका आसरो दिता म्हणल्यानी आज घरातून भायर गेला, जावं फुडें रिणार आसाय, कश्टां आसाय, दुखां गळयते आसाय, तुजें म्हणलें कांयच ना. तुजो म्हणलो जेजू आज तुका मेळोंक येते आसा. हालेलुया. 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 भरोसो तुजो भावार्थ आज वाडय. भरोसो जेजूचे दवर. आज भावार्थान कितें मागताय तो जेजू तुका फावो करतलो. हालेलुया. हालेलुया. कित्याक ताच्या किरणान भलायकी आसा. ताच्या किरणान भलायकी आसा. ताच्या किरणान भलायकी आसा. ताच्या किरणान भलायकी आसा. भलायकीचो दोनी हात आमी वयर बारया. जो 42:2 आयसाया साम्स वडातळा म्हणया आमी. तूं सगळें करूंक शकताय आनी तुका कांयच असाध्य न्ही म्हूण हांव जाणा. हांव तुजे मुखल्यान वेतलो आनी पर्वत समतोल करतलो. हांव काश्याच्या दारांची पूड करतलो आनी लोकडाचे आडमे मोडून उडयतलो. हांव तुका गुपीत दिरबी आनी लिपोवन दवरलेली संपत्ती दितलो. हे परी हांव सर्वेस्पर म्हूण तुका कळीस जातले. स्वादी स्वादी साक्रामेंता. सगळे सांगता म्हणा. मुझा राया, मुझा सर्वंतरा, मुझा जीवदातरा, मुझा रसनारा, मुझा पोसनारा, मुझा आधारा, मुझा आधारा, मुझा आधारा, मुझा आधारा, मुझा आधारा. आमकां सोडाय सुम्या साक्रामेंता. म्हणा वडातळा. जेजू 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 सगळ्या भावनांचे दैवी सगळं होते. तारणाट्या भुरग्या ल्हाना वडा पदव्यान भोर या पदव्यान भोर म्हणा जेजू जेजू सांगा जेजू. पण एक एकला जेजू हात लायते आसा म्हणा जेजू. सांगा वडा तळ्या जेजू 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 जेजू. सांगा वडा वडा तळ्या जेजू जेजू. वडा गायन वडा
जेसू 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 तू विश्वास है तू दया तू कापुरता तू मौका आसरो भरोसो जुदाता जुदाता जेसू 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 दोन्ही हात उगते बरा डोळे उगते का जेजू पळ्या आणि वडातळ्या म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत सांगा जाता येतं वडला तळा म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत सगळे उत्साह म्हणा आमच्या देवा तू बरो आणि सत्यवंत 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 तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचे तू सोसनीक आणि सगळ्या सृष्टीचे तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचे तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचे तू सोसनीक तू सोसनीक तू सोसनीक तू सोसनीक आणि तू सगळ्या सृष्टीचे आणि तू सगळ्या सृष्टीचे आणि तू सगळ्या सृष्टीचे आणि तू सगळ्या सृष्टीचे काकोळती राजवट चलायताय काकोळती राजवट म्हणा चलायताय काकोळती राजवट चलायताय काकोळती राजवट चलायताय काकोळती राजवट चलायताय काकोळती राजवट काकोळती चलायताय राजवट चलायताय काकोळती राजवट काकोळती चलायताय राजवट चलायताय काकोळती राजवट चलायताय हालेलुया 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 आम्ही पता केल्या रे आम्ही पाता केल्या री प्रेम कर म्हणा आम्ही पता केल्या रे आम्ही पाता केल्या आम्ही री तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी आम्ही तुझी कित्याक कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता तुझी पदवी आम्ही ओळखून घेता सांगा तुझी पदवी आम्ही वळखून घेता तुझी पदवी आम्ही ओळखून घेता जेजूची पदवी वळखून घेऊन आयिल्ली जाणकली विश्वासा म्हणा प्रत्येक तरा कित्याक तुझी पदवी आम्ही वळखून घेता म्हणी आम्ही कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही दोन्ही ओळखून हात वयर घेता मार म्हणा कित्याक तुझी पदवी आम्ही वडा ओळखून तळ्या. घेता दोन्ही हात कित्याक वयर तुझी मार पदवी म्हणा. आम्ही ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून विश्वासान घेता म्हणा. कित्याक तुझी पदवी आम्ही बाबार्थान ओळखून म्हणा. घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ताई ओळखून वसरत घेता जीविता देवानाच्या कित्याक आसा. तुझी पदवी आम्ही ओळखून तुझ्या घेता स्पॉटलाइटिस बरं कित्याक जाऊ तुझी दे. पदवी आम्ही ओळखून तुझ्या घेता पायाचे गाठीचे कित्याक दोष तुझी बरी जाऊ पदवी दे. आम्ही ओळखून घेता तुझ्या पाठीच्या गाड्या कित्याक हात तुझी लावून दे. पदवी जेजू आम्ही आवडला. ओळखून घेता कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून कॅन्सराचे जो हात घेता लावून दे. कित्याक तुझी पदवी तुझ्या आम्ही ओळखून प्रोस्टेटाचे घेता जो हात लावून दे. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून लिव्हराचे जो घेता. हात लावून दे. कित्याक तुझी पदवी आम्ही किडनीचे ओळखून जो हात घेता. लावून दे. कित्याक तुझी पदवी तुझी आम्ही वाट ओळखून हुकते घेता. जाऊ दे. कित्याक तुझी पदवी तुझी आम्ही वाट ओळखून हुकते घेता. जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही तुझी ओळखून वाट घेता. हुकते जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून तुझी वाट घेता. हुकते जाऊ दे. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता. तुझ्या अडकळे कित्याक पैसे जाऊ तुझी दे. पदवी आम्ही ओळखून घेता. कित्याक तुझी पदवी आम्ही ओळखून घेता. हालेलुया हालेलुया. तेर्सने भाग्यव्या काकू दरा जेजुले माग्या प्रत्येक तरान काकूचे तेर्सान भाग्य दैवी सकत आम्ही अनुभव कर म्हणया सत्मंता देवा सर्वपदार बापा सर्ग आणि पृथ्वीच्या रचणारा आणि जेजू ख्रिस्ता त्याच्या एकल्याच पुता आमच्या सुम्या जो पवित्र आत्म्याने हृदय समावलो अवकार मर्यादान जन्मलो पाच पिलाता ताणे कष्ट सोसले ताका क्रुसार चढलो सामेलांतलो जीवन जालो सर्गार चढलो सर्वपदार देवाच्या उच्चार बसला थंय जिव्यांनी मेल्यांची मुक्ती करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कॅथोलिक पवित्र सभे भक्तांचो एकता भक्तांचे भक्षणे कुडीचे जीवनपण सस्नाचे जीवित आमेन. आमच्या सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमकायो तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दे आणि आम्ही आमचे सुकेल्या मोक्षिताव तशी आमची पातका बगस आणि आमकां तालेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार. उतर प्रायच्या सकाळी भितर आसा उदक खंय पडना त्या स्वतर आसा ह्या कॅम्पस सभेत तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले हांव आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात श्रम ते स्तेव and stay for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात श्रम ते स्तेव and stay for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात श्रम ते स्तेव and stay for the Jesus. भगवंती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. पाणी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आणि सदां सर्वदा आणि आमेन. आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुज्या ती मोगाच्या
पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणा जेजू हांगासल्या जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरजो तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सांगला सगळ्या पिढ्यासता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण काकूट कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कठीण काकूट कष्टाच्या पश्चाव मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्रेस कन्व्हेन्शन आज जाल्यार जाण शांती समाधान बेसांव आशिर्वादा कष्टांनी सकाळी तुवें म्हणजे बसून आसा ह्या पावसाची जालारी तुझे बरोसो काकुती खातीर उलो मारते आसा दैवीक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची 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 काकूट ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणा मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक भिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळ्या युवा जाणां तुझ्या मुखार उबारता येसू म्या जेजू आयचे सायले सगळ्या युवा जाणां तुझ्या दैवी सक्तेन बर तुझ्या कृपेन बर तुझ्या दैवी सक्तेन बर अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कशा पश्चा मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा पश्चा मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन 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 कशा पश्चा मारिफान आमचेरी सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सुम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुडानी रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या फरीकपणापासून मोगाळा इश्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो न्हय आमकां जणकला तुवें आशिर्वादीत केलाय बेसांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तूं आमकां घेवन ये सुम्या ह्या जाग बेसांव दिताल्या वेळा येवकर इस्तांतल्या जेजूक दिमी घालवेचे नाका कितें थंयच उबे रावया ते जेजूक सांगा प्रत्येक तरान येद्या व्हडा साक्रामेंता Sacramento, Sresta
नमन करूया पूर्विल्या रूपाबदल्या नव्यो रीती आदार्या salvon vecha ascătisca pavardace pordimia zăsecava cășeți puta podvi săsnat e castalian ărsita tu cai donat cea spirita samazami ravana. जेजू तुझ्या मुखार येऊन असा ते जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू तुझ्या पांय तळावर रावता जेजू म्हणून त्या जेजू सांगे वेळा तुझो मोग करता जेजू सांगे वेळा तुझो मोग करता आता आणि सदा तुझ्या पांय तळा आसतना रावता तुझे सगलो तुझे औ पाटी सरसोना Praise the Lord. Hallelujah.